सुनव कहानी, सुनव कहानी, सुनव कहानी, सुनव। कहानी के का कहना हे, अपन मन मा गुनव। सुनव संगी संगवारी सुनव, लइका के महतारी सुनव। दीदी सुनव, भांटो सुनव, नानी अउ परनानी सुनव। दादा दादी मीत मतान अउ बुढ़वा सब संगवारी सुनव। सुनव भाई कहानी। एक समय के बात ए, 9 दिन 9 रात ले झड़ी करिस, एको कनी दिन में न रात में पानी रुकिस नहीं हे। 9 दिन 10 दिन बाद जब 10वां दिन बादर पानी गिरना बंद हो गे, तब घाम उइस उही दिन, तब खोंधरा में सब लुकाय, शेर, भालू, चिड़िया अउ चिरई चिरगुन अउ कोलिहा सबो माने मिलिस जी। निकलिन बाहिर में घाम तापे बर। तब अइसने कोलिहा ह एक जगह घाम तापत रहिस हे। तब ओती ले, पाछू कोती ले बघवा ह आइस अउ अइसे कोलिहा ल धरे बर अइसे छपके ल धरे। तब कोलिहा भाग रे, उते जी। फेर अइसने थोड़ा टाइम होय, फेर तहाँ ले वो अब कोलिहा ल अइसे धरे बर छपके धर, भुई भाग रे, फेर कूद दे वो। वइसने करत करत बन बेरा हो गे। तब ये बघवा ह सोचिस, ये भुई बाघ का होथे, जेला भुई बाघ किथे। त किथे, कस रे कोलिहा, ये भुई बाघ काला किथे? ते नहीं जाना जी, अइसे किथे। मैं तो नहीं जाना, कहाँ हे? चल देखबे का, अइसे किथे। हव, चल देखा। तब ओला लेगिस, रेंगत रेंगत दोनों झन गिस। अउ कुआं में जाके कोलिहा जाके किथे आगू, ए दे हवय देख। तब वो ह बघवा देखे ल धरे, तब ओला नहीं दिखे। अरे बने देख ना, अइसे के तब बने झांकिस, एक लात मार दिस कोलिहा, अउ बघवा गिर गे कुआं में। तहाँ ले मोला बचा, मोला बचा, मोला बचा, मर गेंव, अब्बड़ चिल्लाइस, कोलिहा वहां ल खसक दिस जी। अउ ओकर बाद में तहाँ ले कइसनो करके ले दे वो ह बघवा ह निकलिस। तहाँ ले अइसने अल्लर जात रहिस हे, खाए पिए बर मिले नहीं रहिस हे, जात रहिस हे, एक जगह फेर एक कोलिहा मिल गे जी। तहाँ ले जब बघवा तीर में गिस ना, तब कोलिहा किथे, देख, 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 मोर बाजा ल बजाबे झन, अइसे कहिस जी। अउ तब ये किथे, काय बाजा रे? देखत नहीं हे, बड़े जान बाजा, त मैं तेरा रखवारी करत हंव मैं, हाँ। थोड़कन बजावन दे भाई, थोड़कन बजावन दे। नहीं, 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 बिल्कुल नहीं बजाना है। अब बघवा त बघवा हे, मैं करहूँ तेला कइसे छेंकही कोलिहा कहिके ना। बघवा मस्त फसकरा के बाजे मेर, मछेव के छत्ता में, अउ तो अइसे करके धान ले मारिस। अब वो सबो पिचगुला गे छत्ता ह। अब मछेव मन भन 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 वो बघवा चाबे ल धरिस, कोलिहा फेर गायब। अउ एकदम चबई में पूरा सूजन हो गे ओकर बघवा के हाथ, गोड़, मुड़ी, कान। बघवा तहाँ ले अल्लर, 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 अइसने फेर रेंगत जात रहिस हे। वो पहुंच गे एक ठन चना के खेत में। अब वो एक उही कोलिहा जाके बइठे रहय। तहाँ ले किथे, देखबे, मोर चना के रखवारी करत हंव, खाबे झन। अरे मैं का खाहूं दादा, मैं त अइसने अल्लर हो गे हंव। अउ तोरे असन एक झन कोलिहा मोला जइसे तइसे कहिस, त मैं ह अइसने कर परेंव। ए मोर मुंह पूरा आगी भरत हे मोर अंग अंग ह। अइसे त कइसे, काय हो गे जी? त सब किस्सा ल बताइस। तहाँ ले किथे, एकर दवाई जानत होबे त बता दादा, मैं त मरत हंव, अइसे किथे। तब कोलिहा किथे, एकर त एकदम सस्ता दवाई हे किथे। का दवाई हे? एती ल घोंडत घोंडत जा, अउ ओती ल घोंडत घोंडत आ, उहीच ओकर दवाई हे, पूरा माड़ जाही। अब वइसने करिस, अब घाव वाव में हो रहिस हे, उसने घोंडत घोंडत अब कन्हार ए में बोथे चना ला, अब चना बोए रहिस ढेला वाला, त वो सब ओकर सब हाथ गोड़ छोला गे उंडई में। अउ चना में रहिथे खारी, खारी काला कहिथे? नुनछुर, नुनछुर पना रहिथे। ओकरी चना के हेल धो के खाथे। तब उही में नमकीन लगी ताले कोलिहा के, के बघवा कहू आगी बर बरेल धली हाथ गोड़ हा। एकदम वो कोलिहा फेर भाग गे वहां ले जी। तब बघवा अल्लर हो गे, अल्लर हो गे, इसने झूलत, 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 झूलत ना, वो ऐसे में आदमी कहीं मोल मार दी कि के, अब अशक्त हो गई, एक ठन झाड़ में जा खुसर हे। अब एती कहानी एती रहन दो, अब दूसर कोती कहानी सुनाओ। उही बीच में किसान मन लकड़ी लाने बर जंगल जाबो कहिके नेत बांधी। तब ओकर बेटा अउ किसान पहिली जंगल ले गाड़ा में लकड़ी लाना हे जी, घर बनाए बर जी। तब वो बीच में का होई, वइसने ओमन आइन। तब जेन मेर खाना बनाबो कहिके ओमन सोची, तेने मेर भैंसा ला ढीली, अउ टेकनी टेका के, गाड़ा टेकनी टेका के, ओमन ह माने सुरताबो कहिके सोची जी। तब भैंसा रेंग दी, तो इसने ये कोती चरे बर। अब चरे बर रेंगी, तब किसान ह किथे अपन बेटा ला, "जा रे फलाना, जा ओला लान भैया, वो जंगल के काम हे।" ला ला कहिस, तब वो गईस ना, तब वो शेर ह खुसरे रहा है झाड़ी के अंदर में, तो बोले सका नहीं, तो ऐसे ऐसे बलई के इशारा से। हाँ जी। तब वो अपन ददा किथे, "ददा, या काय हवय, या ते खुसरे हे, मोल बलावत," किथे। "काय रे बेटा, काय रे बेटा," कि तीर में जाथे। तब बघवा किथे, "मैं ह गा दइसे दइसे में हो गे हंव, अब मोला तुमन लेग जते, ते मैं तुंहर ही जंगल में काम आते हंव।" हाँ जी। तब वो किथे, "नहीं लेगन भैया, नहीं लेगन, ये शेरा भालू हमन ला खा देबे।" "नहीं खा ददा, तुंहर पाँव परत हंव, मोला लेग जाव," कि शेर अब्बड़ ये करी, अर्जी बिनती करी। तब वो किसान ला ये आगे, दया आगे। हाँ जी। ले चल, ए बखत ही लेग जाबो, धर कर देबो, तो निकाल दी। तब किथे, "इहाँ मोला कोनो कोनो मार डरही, त मोला लेग जाव।" तब वो गाड़ा में जोर के ओला डोरी में अलवा, डोर में अलवा जलवा बांध के ओला लानिस गा, शेर तो अल्लर हो गे रहा है। हाँ जी। हैं? अउ आगे त ओकर नाम धर दिस शेरू। अउ घर में आय त बने सेवा जतन करी, तब कुकुर असन एमन जिहें जाय तिहें आगू आगू पाछू पाछू जाय शेर ह। हाँ जी। तब ओकर नाव शेरू धर रही। तब अब किथे किसान ह, वो समय गेन त दे शेरू धर के आ गेन। तो अउ जरूरत हे भैया लकड़ी के, चला घर वर बनाना हे। तब एक बार फेर जंगल चलिन। ताले किसान अउ ओकर बेटा भैंसा गाड़ा ल फांद ली, अउ वो शेरू घलो ओकर संग में आई जंगल। अब जेन मेर पहिली शुरू आके ही मेर रांधबो खांधबो कहिके भैंसा ढीली, तेने जगह ढीली गा। ताले अब वो मेर गी, ताले शेर घलो बने खा पी के मोटा गे रहा है। ताले कहिथे, शेर ह काय कहिथे जानथस? तोला खांव, ते तोर बेटा ल खांव, ते तोर भैंसा ल खांव। त किसान कहिथे, "कइसे करथस रे शेरू?" "बने त कहत हंव, तोला खांव, त तोर बेटा ल खांव, ते तोर भैंसा ल खांव।" तब वो ह किसान के बुध ह चकरा गे, "का कर डरे, का कर डरे?" त वइसने मत खा, अइसे वइसे कि अपन ओकर हाथ पांव जोड़े किसान मन। हाँ जी। "मैं कुछ नहीं जानव जी, तोला खांव, तोर बेटा ल खांव, तोर भैंसा ल खांव।" हाँ जी। अइसने मन होवत रहिन गा, तेने बीच में एक कोलिहा फेर पहुंच गे। हाँ जी। अब कोलिहा किथे, "का होगे ममा, का होगे?" हाँ जी। देख त कोलिहा शेर किथे, "देख ना भांचा, मैं किथंव तोला खांव, तोर बेटा ल खांव, तोर भैंसा ल खांव।" त ये किथे कोनो बर तैयार नहीं होवय। हाँ जी। तब कइसे जी, काबर एकर तैयार नहीं होता, खाही तो का हो जी, दे दे काहीं लो है। "अरे का बतावंव ददा, एक घांव आय रहेंव, त तइसे तइसे बात होइसे, एला सोग मर के हमन ले गियेन, अउ वो समय लकड़ी नहीं लेगे पाएन, फेर लकड़ी ले बर आ गियेन। अब इहाँ आएन त ये किथे कि ते तोला खांव, तोर बेटा ल खांव, तोर भैंसा ल खांव," कहिथे। तब किथे, "हाँ, इसने बात हे ममा।" "हाँ, या, अतेक मोट शेर ला एमन तीरे सकही?" "तीरित हे भांचा, मैं झूठ नहीं बोलत, सही कहत हंव, माला नहीं पतियावंव। चल मोला देखावा," किथे। तब शेर ह किथे, शेर ला किथे, "ममा, ते चल तो जेन जो दूसरे झाड़ी तेने खुसर।" अब वो उहे खुसर गे। अब किसान ला किथे, "चल जी, तोर भैंसा ला ढील, अब उही कोती खेद।" त उही कोती खेद दिस जी। अब किथे, "तोर बेटा ल भेज।" हव जी। अब तोर बेटा ल भेज। हव जी। वो किथे, "जा रे भैंसा लान ओती भैया।" अइसे किथे जाथे। तब अब ते अइसे अइसे कर, कहिस शेर ला। हव जी। अइसने करिस जी। तहाँ ले किथे, "काय हे ददा, या काय हवय?" अइसे किथे। "काय रे?" किथे, वो गिस, तीर में गिस ना, तब वो शेर ह वो बलई, अब कहिथे, "मैं जइसे जइसे झंझट में पर रहेंव, मोर अधमरहा हो गे हंव, मोर जांगर चलत नहीं, मोला लेके जाओ।" तब किथे, "हाँ गा?" अइसे किथे, "हाँ, हाँ, हाँ, हाँ।" त चलो तो तीरत निकाला। अब शेर तो घोस घोस ले मोटा गे रहय, अब दूनों झन तीरे नहीं सकय। तब किथे, "चल महूं त ये करत हंव।" कोलिहा घलो भिड़ गे। अब तीनों झन तीरत घिल्लावत घिल्लावत लानिस अउ ले दे करके गाड़ा में जोरिस, गाड़ा में जोरिस, तहाँ ले, हाँ, अइसने लेगिस ममा। हाँ। नहीं भांच, मैं नहीं भांचा, मोला एमन कस के बांधे रहिसे। तब किथे, "बांध जी बने।" त डोर ला निकालिस अउ बांधिस, त मोटा गे रहय, त वो समय कमजोर हे बंधई ह, माने ला नहीं पिरावत रहिसे। ये समय तो पता नहीं चले, मोटा गे तेकर सेती। त किथे, "अतके पान बांधे रहिस ममा?" "नहीं भांचा।" अउ कस के बांधे, कस के जोड़ का तीरव जी हो। अउ कस के तीरिन, बांध लिस, अच्छा गठान उठान परवा लिस। तहाँ किथे, "अरे अंधरा किसान, तेहा जंगल के आदमी से, शेर से विश्वास करे तो आज सबो ल खा दे रहिते। अब चल टंगिया निकाल अउ ले तीन कुटका कर, अउ मैं 8 दिन ले बइठे बइठे खाहूं। आज के बाद जंगल के कोनो जीव मेर तेहा विश्वास झन करबे अउ शोक झन मरबे, नहीं तो तुहिच मन ला खा डारही।" "बने के दादा, तोर पाँव परत हंव," कहिस, निकालिस टंगिया, धाड़ धाड़ शेर ल तीन कुटका कर दिस, अउ अपन तहन लकड़ी वकड़ी धरिन आगे, अउ कोलिहा ह बने कूद कूद के खाइस जी एक हफ्ता ले। तब कोनो भी जंगली जीव हे, हिंसक हे, ओकर ऊपर कभू विश्वास झन करहू। ई मोर कहानी के सार हे। अब मोर कहानी पूरा हो गे, दार भात चूर गे, मोर कहानी पूर गे।